Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. Previous lecture में असीं बडमास रूल ऐं उनजे कुछ क्वेश्चन सॉल्व कया वियासीं. अॼु वारे लेक्चर्स में असां फैक्टर्स एंड मल्टीपल्स जेके आहिनि टॉपिक जेको आहे उहो डिस्कस कंदासीं. सो हुन में पहिरियों नंबर असांजो टॉपिक जेको आहे उहो डिविजिबिलिटी रूल ऑफ फॉर नंबर 2 आहे. The divisibility rule number 2 जे लाइ छा हूंदो आहे? A number is divisible by 2 if the last digit or unit place of the number is 0, 2, 4, 6 or 8. हिकिड़ो नंबर जेको आहे असां वटि से सपोज को बि गिवन आहे ऐं उन जे लास्ट में जेकॾहिं उन नंबर जे लास्ट में या वंस प्लेस में जेकॾहिं असां वटि 0, 2, 4, 6 या 8 इन नंबर्स मां को बि नंबर आहे त पोइ असीं चवंदासीं जेको नंबर असां वटि गिवन आहे इहो एक्ज़ैक्टली डिविजिबल बाय 2 आहे. फॉर एग्जांपल जीअं क्वेश्चन करे तो इज द नंबर 246 डिविजिबल बाय 2. हाणे इन्ही नंबर में असां यूनिट प्लेस से ॾिसंदासीं त असांजो 6 जेको आहे उहो पियो आहे. हाणे 6 असांखे ख़बर आहे जेको एक्ज़ैक्टली डिविजिबल आहे 2 सां. 6 डिवाइडेड बाय 2 असांजो 3 आंसर ईंदो. त पोइ असीं चवंदासीं जेको हीउ नंबर आहे 246 इहो डिविजिबल आहे नंबर 2 सां. सॉल्यूशन में चए थो सिंस द लास्ट डिजिट ऑफ द नंबर 246 एंड्स इन 6. 246 नंबर जो लास्ट डिजिट जेको आहे उहो 6 आहे. दैट मीन्स इट इज डिविजिबल बाय 2. 6 जेको आहे असांखे ख़बर आहे 2 सां पूरो बणिजी वेंदो आहे. तंहिं करे असीं चवंदासीं 246 जेको आहे उहो एक्ज़ैक्टली डिविजिबल आहे नंबर 2 सां. ईअं कोई बि नंबर असां वटि अची वञे जंहिंजे लास्ट में या वंस प्लेस में जेकॾहिं 0, 2, 4, 6 या 8 अची वञे त असीं उनखे चेक कंदासीं त उहो अगरि नंबर असांजो जेको आहे 2 सां डिवाइड थी वेंदो त माना एक्ज़ैक्टली जेको आहे उहो नंबर टोटल नंबर जेको आहे उहो एक्ज़ैक्टली डिविजिबल आहे 2 नंबर्स. उनखां पोइ आहे डिविजिबिलिटी रूल फॉर नंबर 3. हाणे असां ॾिसंदासीं डिविजिबिलिटी रूल फॉर नंबर 3. हाणे चए थो अ नंबर इज डिविजिबल बाय 3. हिकिड़ो नंबर 3 सां तॾहिं डिविजिबल हूंदो आहे इफ द सम ऑफ द डिजिट्स ऑफ द नंबर इज डिविजिबल बाय 3. जेकॾहिं जेके बि डिजिट मिलियल हूंदा कंहिं बि नंबर जे जेके बि डिजिट हूंदा उन्हनि जो असां सम कंदासीं. जेकॾहिं उहो सम जेको आहे 3 सां डिविजिबल हूंदो पोइ असीं चवंदासीं उहो नंबर जेको गिवन आहे असां वटि उहो बि जेको सॼो नंबर आहे उहो डिविजिबल आहे 3 सां. एग्जांपल जीअं चए थो इज द नंबर 111 डिविजिबल बाय 3. चए थो 111 जेको आहे उहो डिविजिबल बाय 3 आहे या न आहे. छा कंदासीं असां 111 में असांजा 3 टाइम्स असांजो 1 आयो आहे त 1 + 1 + 1 कंदासीं त असांजो थी वेंदो 1 + 1 2, 2 + 1 3 थी वेंदो. 3 डिवाइडेड बाय 3 कंदासीं आंसर असांजो ईंदो 1. हिननि जो जेको सम आहे हिन नंबर जो उहो असां 3 असांखे सम मिलियो ऐं उहो 3 जेको सम आहे उहो डिविजिबल आहे एक्ज़ैक्टली 3 सां. आंसर असांजो आहे 1. त असां चवंदासीं 111 जेको आहे उहो एक्ज़ैक्टली डिविजिबल आहे नंबर 3 सां. सॉल्यूशन में ॾिसूं था लेट्स एड द डिजिट्स ऑफ द नंबर 111. हाणे असां हिननि जा नंबर एड कयूं था. 111 जा जेके बि डिजिट्स आहिनि असां पाण में एड कंदासीं. वी हैव 1 + 1 + 1. 1 + 1 + 1 इज इक्वल टू 3. त असां वटि आंसर आयो 3. हिननि जो सम डिजिट्स जो असांजो आंसर आयो 3. सिंस द सम ऑफ द डिजिट्स इज डिविजिबल बाय द नंबर 3. 3 खे असां 3 सां डिवाइड कंदासीं आंसर असांजो ईंदो 1. Therefore the number 111 is also divisible by 3. तंहिं करे जेको नंबर 111 आहे उहो एक्ज़ैक्टली डिविजिबल आहे असांजो 3 सां. इट मीन्स कोई बि असां वटि अगरि नंबर अचे थो जेकॾहिं असां उन्हनि टिनि नंबर्स जे डिजिट्स जो असां सम कयूं था ऐं उहो सम जेको आहे उहो डिविजिबल हूंदो 3 सां पोइ असां चवंदासीं जेको एक्चुअल नंबर असांखे मिलियल आहे उहो डिविजिबल हूंदो कंहिंसां नंबर 3 सां. उनखां पोइ नेक्स्ट असां वटि आहे डिविजिबिलिटी रूल फॉर नंबर 4. हाणे असां ॾिसंदासीं डिविजिबिलिटी रूल नंबर 4 लाइ छा आहे. नंबर इज डिविजिबल बाय 4 इफ द लास्ट 2 डिजिट्स ऑफ द नंबर आर डिविजिबल बाय 4. हाणे जेकॾहिं असां ॾिसंदासीं त नंबर कहिड़ो नंबर जेको आहे 4 सां डिविजिबल आहे. हर उहो नंबर 4 सां डिविजिबल थींदो जेकॾहिं कंहिं बि नंबर जा 2 जेके डिजिट हूंदा लास्ट वारा उहे डिविजिबल हूंदा 4 नंबर सां. हाणे क्वेश्चन में चए थो व्हाट इज द ओनली नंबर इन द सेट बिलो इज डिविजिबल बाय 4. चए थो हेठनि नंबर्स मां कहिड़ो जेको नंबर आहे जेको एक्ज़ैक्टली डिविजिबल थींदो 4 सां. 945, 736, 118 ऐं 429. हाणे पहिरियों असां 945 खे चेक कयूं था. लास्ट 2 डिजिट चए थो रूल में चए थो लास्ट 2 डिजिट्स जेके आहिनि उहे 4 सां एक्ज़ैक्टली डिविजिबल थींदा. 45 असां ॾिसूं लास्ट 2 डिजिट्स आहिनि 945 मां त 45 डिवाइड कंदासीं असां 4 सां त एक्ज़ैक्टली असांजो इन जो टेबल कोन वेंदो एक्ज़ैक्टली डिवाइड न थी सघंदो. नेक्स्ट असां नंबर ॾिसंदासीं 736. 36 खे असां चेक कंदासीं. 36 खे
डिवाइड कंदासीं 4 सां त असांजो आंसर ईंदो 9 मींस एग्जैक्टली डिवाइड थी वियो ही नंबर त ही नंबर असांजो आंसर थी वियो 118 के ही जस्ट चेक करूं था 118 मां असांजो 18 के डिवाइड करूं था 4 सां एग्जैक्टली टेबल कोन वेंदो 4 4 द 16 थींदो आहे ऐं 4 5 द 20 थी वेंदो ऐं उन खां पोइ 429 29 ते टेबल 4 जो एग्जैक्टली कोन वेंदो 7 टाइम्स वेंदो आहे 28 थींदो वञी करे मींस एग्जैक्टली टेबल न वियो तंहिं करे असां चवंदासीं जेको 736 नंबर आहे इहो नंबर जेको आहे एग्जैक्टली डिविजिबल आहे 4 सां छो जिन जा जेके लास्ट 2 डिजिट्स इन 36 वो एग्जैक्टली डिविजिबल इन 36 डिवाइडेड बाय 4 तो आंसर अचे तो असांजो 9 मींस एग्जैक्टली डिवाइड थी वियो 4 सां observe the last 2 digits of the 4 numbers in the set. Notice that 736 is the only number where in the last 2 digits 36 in number ma che to 36 जेको आहे मन last 2 digits जेके इन जा 36 is divisible by 4 वो divide थी वञे तो 4 सां we can conclude that 736 is the only number in the set that is divisible by 4 इहो हिकिड़ो अहिड़ो नंबर आहे जेको एग्जैक्टली डिविजिबल थींदो 4 सां मथे जेके सेट ऑफ नंबर्स मिलियल आहिनि असांखे मीन्स हिन में असां वटि डिविजिबिलिटी रूल फॉर 4 नंबर में छा आहे असां वटि इहो आहे जेकॾहिं को बि नंबर असां वटि मिलियल आहे त असां नंबर जा लास्ट 2 डिजिट्स ॾिसंदासीं जेकॾहिं उहे 2 डिजिट्स एग्जैक्टली डिवाइड थी वञनि 4 सां पोइ असां चवंदासीं उहो सॼो जेको नंबर आहे असांजो उहो डिविजिबल थी वेंदो 4 सां नेक्स्ट असां वटि आहे डिविजिबिलिटी रूल फॉर नंबर 5 हाणे चए थो अ नंबर इज डिविजिबल by 5 if the last digit or unit place of the number is 0 or 5 हिकिड़ो नंबर 5 सां तॾहिं डिविजिबल हूंदो जॾहिं उनजी लास्ट डिजिट उनजो या उनजो यूनिट प्लेस जेकी हुजे नंबर जी उहा छा हुजे 0 हुजे या 5 हुजे एग्जांपल ये तो मल्टीपल चॉइसेस व्हिच नंबर इज डिविजिबल बाय 5 चए तो अठन मां कहिड़ो नंबर जेको आहे एग्जैक्टली डिविजिबल हूंदो 5 सां 68 जे लास्ट में न 0 आहे न 5 आहे 71 जे लास्ट में न 0 आहे न नंबर 5 आहे यूनिट प्लेस या लास्ट जेको डिजिट आहे 20 में लास्ट डिजिट जेको आहे उहो छा आहे 0 आहे त समझंदासीं इहो नंबर एग्जैक्टली डिविजिबल आहे 5 सां उन खां पोइ लास्ट ऑप्शन आहे 44 में लास्ट डिजिट 4 आहे मींस न नंबर लास्ट डिजिट जेको आहे न 0 आहे न 5 आहे त 44 में 4 जेको आहे उहो एग्जैक्टली डिविजिबल न आहे 4 सां त सी असां जेको आहे उहो राइट ऑप्शन थी वियो छो त हिन जे लास्ट में 0 नंबर अचे थो कंहिं बि नंबर जे विच में लास्ट में जेकॾहिं 0 अचे या 5 अचे असां चवंदासीं उहो नंबर एग्जैक्टली डिविजिबल आहे 5 नंबर सां in order for a number to be divisible by 5 the last digit of the number must be either 0 or 5 तो जेकॾहिं कंहिं बि नंबर खे असां चेक करणो आहे उहो डिविजिबल आहे 5 सां या न पोइ असां उनजो लास्ट डिजिट चेक कंदासीं जेकॾहिं लास्ट डिजिट 0 या 5 हूंदो पोइ माना असां चवंदासीं इहो नंबर एग्जैक्टली डिविजिबल आहे 5 सां going over the choices only the number 20 is divisible by 5 so the answer is choice C चलो 20 कहिड़ो नंबर आहे जिन लास्ट में या वंस प्लेस से असां छा थो अचे यूनिट प्लेस से 0 अचे थो पोइ असीं चवंदासीं 20 सी ऑप्शन जेको आहे उहो असांजो राइट ऑप्शन आहे उहो एग्जैक्टली डिविजिबल आहे नंबर 5 सां रूल divisibility rule for number 6 a number is divisible by 6 if the number is divisible by both 2 and 3 हाणे चए थो नंबर असां जेकॾहिं कोई बि नंबर असां गिवन आहे असां चेक करणो आहे डिविजिबल आहे 6 सां या न आहे पोइ असां छा कंदासीं असां चेक कंदासीं त उहो पर्टिकुलर नंबर जेको असां वटि गिवन आहे उहो मस्ट जेको आहे डिविजिबल हुजे कंहिंसां हिकु 2 सां ऐं ॿियो 3 सां फॉर एग्जांपल जीअं मिलियल आहे इज द नंबर 255 इज डिविजिबल बाय 6 हाणे असां छा कंदासीं 255 खे असां डिवाइड कंदासीं पहिरें 2 सां ऐं पोइ 3 सां पहिरें असां चेक कयूं से सपोज 2 सां हाणे चए थो सोल्यूशन में फॉर द नंबर 255 टू बी डिविजिबल बाय 6 इट मस्ट बी डिविजिबल बाय 2 एंड 3 जेको पहिरें मथां डेफिनेशन में ॿुधाए थो सेम रूल लिखे थो लेट्स चेक फर्स्ट इफ इट इज डिविजिबल बाय 2 पहिरें 2 ते चेक थो करे 255 खे जेकॾहिं असीं 2 सां डिवाइड करूं त परफेक्टली डिवाइड कोन थींदो ठीकु आहे जेकॾहिं हिन ते असां टेबल लॻाईंदासीं 2 जो त असांजो एग्जैक्टली जेको आहे टेबल कोन वेंदो त पोइ चए थो नोट दैट 255 इज नॉट एन इवन नंबर न आहे एनी नंबर एंडिंग इन 0 2 4 6 और 8 इवन नंबर कहिड़ा हूंदा आहिनि 0 2 4 6 या 8 सां जेके माना लास्ट में डिजिट हुजे जंहिंजे में उहो असां इवन नंबर थींदा 255 जॾहिं त असांजो आड नंबर आहे हिन जे लास्ट में 5 अचे थो न 0 अचे थो न 2 न 4 न 6 ऐं न 8 which makes it not divisible by 2 and 255 जेको आहे 2 सां डिविजिबल न थियो there is no need to check further
we can now conclude that this is not divisible by 6. The answer is no. हाणे चए थो 2 सां अगर एग्जैक्टली डिवाइजिबल न थियो त असांखे जेको आहे न उहो सेम नंबर 3 सां डिवाइड करण जी ज़रूरत नाहे, छो त जेकॾहिं हिकिड़े बि कंहिं सां बि डिवाइड न थींदो 2 या 3 मां, पोइ असां चवंदासीं इहो 6 सां बि डिवाइजिबल न हूंदो। त 2 सां एग्जैक्टली डिवाइजिबल न थियो असांजो 255, पोइ असां चवंदासीं जेको नंबर मिलियल आहे 255 इहो नॉट डिविजिबल बाय 6 आहे। हाणे डिविजिबिलिटी रूल फॉर नंबर 9। A number is divisible by 9 if the sum of the digits is divisible by 9। हाणे चए थो जेकॾहिं नंबर असांखे चेक करणो आहे डिविजिबल 9 सां आहे या न आहे, पोइ असां छा कंदासीं सम ऑफ द डिजिट्स असां ॾिसंदासीं त पोइ डिविजिबल 9 सां आहे या न आहे। एग्जांपल, इज द नंबर 1764 divisible by 9। हाणे जेकॾहिं चए थो हीउ नंबर आहे 1764 इहो डिविजिबल आहे 9 सां या न, असां छा कंदासीं हिननि जो एड कंदासीं, पहिरीं सम कंदासीं। For a number to be divisible by 9, and जेकॾहिं को बि नंबर असांजो exactly divisible by 9 आहे, the sum of its digit must be also be divisible by 9। त इन जो जेको सम हुजे नंबर्स जो उहो डिजिट्स जो असांजो छा हुजे उहो बि डिविजिबल हुजे 9 सां। For the number 1764 हिन नंबर लाइ we get 1 plus 7 plus 6 plus 4। 7 ऐं 1 8, 8 ऐं 6 14, 14 ऐं 4 18, त असांजो हिन जो सम इक्वल थी वियो 18 सां। हाणे 18 खे जेकॾहिं असां 9 सां डिवाइड कयूं त असां वटि आंसर ईंदो 2। मीन्स एक्ज़ैक्टली डिवाइड थी वियो असांजो नंबर। पोइ असां चवंदासीं सिंस द सम ऑफ द डिजिट्स इज 18 एंड इज डिविजिबल बाय 9 देयरफॉर 1764 मस्ट बी डिविजिबल बाय 9। हिन जो जेकॾहिं जेको नंबर गिवन हुयो 1765 इन जो सम 18 आयो, इहो एक्ज़ैक्टली डिविजिबल आहे 9 सां, तंहिं करे असां चवंदासीं इहो जेको नंबर आहे इहो एक्ज़ैक्टली डिविजिबल बाय थींदो 9 सां। इहो इन रूल लाइ आहे नंबर 9 लाइ जेको डिविजिबिलिटी रूल। हाणे लास्ट आहे डिविजिबिलिटी रूल फॉर नंबर 10। डिविजिबिलिटी रूल फॉर नंबर 10 लाइ छा आहे, नंबर इज डिविजिबल बाय 10 इफ द लास्ट डिजिट ऑफ द नंबर इज 0। जेकॾहिं कंहिं बि जेको आहे नंबर जो लास्ट डिजिट या यूनिट प्लेस से नंबर अचे थो 0, त पोइ असां चवंदासीं इहो जेको नंबर गिवन हूंदो असांजो एक्ज़ैक्टली डिविजिबल हूंदो 10 सां। For example, the numbers 20, 40, 50, 170 and 990 are all divisible by 10 because their last digit is 0। ये जेके numbers इन असांजा exactly divisible आहिनि 10 सां, छो त इन्हनि जे वंस प्लेस से यूनिट प्लेस से या लास्ट डिजिट जेको आहे इन्हनि जो कहिड़ो आहे 0 आहे।